त संगवारी हो, आप मन भी काकरो घर में बर्तन, पोछा, झाड़ू लगाए बर जाथव का? आप मन के घर भी काम वाली बाई बूता करे बर आथे? त ये खबर आप मन बर हे, काबर कि आप मन के घरेलू कामकाज ठप हो सकथे। जी हाँ संगवारी हो, करीब 400 काम वाली बाई मन ह धरना म बैठ गए हे अउ अपन मांग ला लेके जिद म अड़ गए हे कि ओकर घर के झाड़ू, पोछा, बर्तन से लेकर सब काम बूता ल करथन, तेकर सेती हमर पेमेंट बढ़ाए जाव कहिके, अउ हफ्ता म 3 दिन छुट्टी दिए जाए कहिके, अउ सुरक्षा के भी मांग करे जाथे, पहचान बर आईडी कार्ड बनाए ल कहाथे। जी हाँ संगवारी हो, ये पूरा मामला बिलासपुर के सरकंडा के विजयपुरम इलाका के हे। जी हाँ, विजयपुरम कॉलोनी में करीब 1500 मकान म पीछे पीएम आवास के रहइया महिला मन ह घरेलू के काम बूता करे बर जाथे अउ कॉलोनी तक पहुंचने वाला रास्ता ला वहां के बंद कर दे, जेकर चलते सब्बो जन धरना म बैठ गए हे अउ अपन समस्या ला देखत हुए मांग करे हवय कि हमर मेहनताना बढ़ाए जाए अउ हफ्ता म 3 छुट्टी दिए जाए, वो भी बिना पेमेंट काटे, अउ सब्बो बाई बर आईडी कार्ड बनाए जाए ताकि पहचान अउ सुरक्षा सुनिश्चित रहे कहिके, सोसाइटी तक पहुंचे वाला रास्ता ला खोले जाए कहिके, ऐसे ऐसे एकर मन के मांग हवय। अब ये धरना से सोसाइटी म काकरो घर भात साग नहीं बने, काकरो घर चाय नहीं बने, त यहाँ तक के काकरो घर म झाड़ू नहीं लगे। फिलहाल एकर मन के मांग कब तक पूरा होही, ये तो समय बताही। फिलहाल आप मन ये मामला म का सोचथव, तेला कमेंट में बताओ।